मोटा पैसा दिखा दो कोई म्हारे जैसा। मोटा पैसा। सब क्या देखना पड़ रहा है? हे, जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के सीजी बिकू। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में आप मन के स्वागत है और मोर यूट्यूब चैनल में भी आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, आज मैं जात हूँ मोर मौसी गांव घूमे बर, त काफी मजा आने वाला है। और बड़ दिन हो गए संगवारी हो, 3-4 महीना हो गए मौसी गांव घूमे नहीं गए हूँ। हाँ, त चला आवा। और दे मोर बहनियों तैयार हो गए है, देखा तो दे खड़े तैयार हो गए। त संगवारी हो, हमन निकलने वाला हन, 10:30 हो गए। हाँ रे, कहाँ जाओ? मौसी, हाँ। कहाँ? आवा संगवारी हो, तुहू मन जाहा त घूमे। मुँह कान ला कैसे तोप डारे हो? स्कार्फ बांधे लागथे ना, घाम में करी। अरे दे संगवारी हो, मोर अम्मा तैयार हो गए। कैसे? प्यारी समझ गई। त दे संगवारी, अम्मा शर्मा गे, त अब हमन जाबो। मुच मुच तेहा हाँसे। संगवारी हो, फाइनली हमन पेट्रोल टंकी पहुंच गए हैं। अब 200 पेट्रोल डलवावे में। ये दे हमन अब केरा लेथन संगवारी हो, 60 रुपया दर्जन कहा थे। देखा संगवारी अंगूर ला। हमन केरा ले रहे संगवारी हो, अब जात हन मौसी के घर। जा बैठा। संगवारी हो, अब हमन एदे पहुंचने वाला हन मोर मौसी के घर। हाँ, तेल डाल दे गा। 500 के। ना भाई, ये तो तेल ले ले। कैसे तेल बेचथस यार, खाली हो गया डब्बा। नहीं, ये कछु नहीं है। कछु नहीं है? हाँ। संगवारी हो, पहुंच गए मैं फाइनली मोर मौसी के घर। ये इनके दुकान में देखा था। ओए। का गलाइस वो? बाप रे। क्या बात है सर, क्या बात है सर। अउ वो गाइस, तैं कहा तैसे तो महूँ कहा। हेलो गाइस कह दे। Hello guys. हम लोग पहुंच गए मौसी के घर। तैं झम दिखा था तो। अउ वो दिन रहे वीडियो बना के रखा है, कहाँ बना के रहे? मेला जैजेपुर के। संगवारी हो, देखा दे दे मोर मौसिन के दुकान ला, कत्ता बड़े दादा। ए, नावा नावा शूज, दिखा दे, दिखा दे, दिखा दे भाई के। ए दे, नावा नावा शूज मोला गिफ्ट करबे का है? ना, ना, मोरे। तोर जी, कत्ता के? ए, अच्छा है। 600? हाँ। मोरो ले दे यार, गरीब आदमी। भाई, तैं आईफोन ब्लॉग बनात हस। अरे, अरे, नहीं यार। देखा था इनके दुकान ला संगवारी हो मोर मौसिन के। चप्पल। ता लेवा संगवारी हो, थोड़ा फ्रेश फ्रेश होबो। ए, वो मुंह कान का दे देखा। ओ, दोई कति जाबे सीधा। ये चप्पल पहन लो। पहन ले, पहन ले। नवा डिजाइन के चप्पल, नया मॉडल। नया मॉडल के। ये दो, ये चप्पल। ज्यादा संगवारी हो, मैं फ्रेश हूँ। गजरानी देथे रे, कैसा साबुन? टॉयलेट वाला साबुन झन होई ताले। मुआ संगवारी हो। छी महकत हे। महकत धन कहरा दे। हाय, बड़ ठंडा है सारा ड्रम के पानी। ए, भूतनी। ए रे, खुशी रहा मामा, खुशी रहा, जियात रहा, दबा के मोटू माथा बाजी। ए, संगवारी मोर मामा एंट्री मार दिस पूरा। एंट्री मार दे। अम्मा फुल हाँसत मोर भाई आके देखत हस। हाँ, वो का बोला था? ये देख, कलेरा बनाबो, रमकेलिया, अउ बनाए हन हमन दाल अउ प्याज भाजी। ए, कल के का वो? फ्रिज में डारे हस। का परसों के? अरे गंजी कैसे जर गे हे तेकर, खोखवा गे। तोर बर चाय बनात रहे का बेटा का? तैं आए नहीं जाने, चाय बनात रहे तो जर गे। तो जर गे तो फेंक दे। तो अच्छा चाय बना फिर से मोर बर। हाँ, हाँ, चल। दूध वाला मस्त जा रहा था, छेरी दूध लाए ना। छेरी दूध नहीं वो। का? ऊँट के? क्या बोला तूने? का? ऊँट के? मैं हाँ, छेरी के। भैंसिन के कहा थे। काय वो? चाय। चाय? छेरी दूध। छेरी दूध वाला एकदम मस्त गरम। नहीं मिठाही ता? नहीं मिठाही तो छेरी दूध वाला फिर। नहीं मिठाही तो छेरी दूध वाला फिर। चाय पीबो गा आप? संगवारी हो, स्पेशल छेरी दूध के चाय के मजा आ गा। भूख लागी ना, तो कहाँ देखा तो। अब बिस्कुट के पारी आगे, हुल आप खा, छेरी दूध में बोर के दे। रुको जरा, सबर करो। मोए, मोए। मोए, मोए। मोए, मोए। अरे, का मोए मोए करत हस? काम नहीं करी, हाँ, तोला का हे? लेत का? मोए, मोए। सोनू सर, सोमू सर, आप किस क्लास में पढ़ते हो? 10वीं सर। आए? आए? बैगन। तोर में तोहफा ले कहाँ रे? लेके रुक, लेके आ तू। तू ही मेरी जिंदगी। आए। आए। बैगन। आए। बैगन। हेलो गाइस, हम लोग जाएंगे बिर्र। ए, दे तेल टीना ल ओती कर रे। दादा, एमा खैरी चना ल भर के रखे। हाँ रे, खैरी चना ल कैसे भर के रखे ओमा? ओला बेचे भाई। अब मैं खात हूँ। हाँ मौसी, ये तो उनकी दुकान है। ये तो दुकान है क्या, छोटा कन? कड़का जानी वो दुकान है, देखा था छोटा कन कहा था। हाँ, वो कछु सामान ला चुरा ली तो कैसे करबे? नहीं चोरा सकेगा। सक जाही वो, कैसे नहीं सकी? मैं चोरा रहा हूँ, कैसे करबे? कैसे? वो देखा नहीं, छह ठा आँखी लगे। कैमरा। सही बात है, कैमरा कहाँ चुरा सकते हो? तो बाहर में भी लगे, अंदर में भी लगे। मैंगो, देखा संगवारी मैंगो ला। अरे माँ, का का घुस रहे? आमा पान के पतरी। लिमाऊ, लिमाऊ। लिमाऊ ये टोनी मन इस्तेमाल करथे ला। चश्मा लगा लेना वो। लगा के, लग के, लग के। ब्लाउज सिल के। हाँ, ब्लाउजो सिलता था, हाँ? हाँ, ब्लाउज सिलता। कोई सिलाने वाला संपर्क बहुत जल्दी करें। ब्लाउज सिलाने के लिए? हाँ, और सर्टिफिकेट साथ में। हाँ, ये काकर ब्लाउज है? तोर मौसी के। ए, मैं तोरे कहत रहे। दादा, गुलाबी वाला। ये शादी में पहनबी ला? हाँ। काकर शादी बा? सोनू के शादी। कौन लगथे सोनू? बड़े भैया के बेटा ला, मोर भतीजा ला। ले वो मिक्सचर, मिक्सचर, मिक्सचर आवाज। फिर चोराए के नाम लेते होती, वो तो चार छह ठाठी वाला लगे। भरे बोजाए रे मिक्सचर, बिस्कुट मन, फ्रिज, स्नेकर, थम्स अप, खोवा। अरे सारा फ्रिज है, मोर ले बड़े का रे? कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? अरे गोलगप्पा खा जाबो अभी। चल ता, मौसा जल्दी लेगे अब का? हाँ, ले गए, हाँ। लेगी। ए दे हमन जाबो संगवारी, अब गोलगप्पा खाए। संगवारी हो, हमन फाइनली पहुंच गए चाट सेंटर के पास। अउ खाबो दबा गुच्चू बाबू। साय साय मारा। खवा रे। हाँ ना, खा ले, खा ले वो गुपचुप मजेदार। मैं डाला मीठा पानी। दे रे, अकेला अकेला खात हे। कौन है ये पागल आदमी? अरे मजा हे गुपचुप बा। हाँ, संगवारी हमन पोट गुपचुप खाए हन। ए, पाँच ठा खाए, पोट गुपचुप खाए, कहा थे। कोन ला कहीं खा दे हस सब ला। कोन ह खाए? तैं ह खाए हस। संगवारी हमन खेत जात हन घूमे बर। कति कति घुसार देथे मन खेत डहार में। हमन जात हन मोसा खेत देखे बर। अउ कति बर वही जाना है। सांप निकलही त भागबो सब सर्रा। हेलो गाइस। हाँ, वो चाट खात खात पाद डरे गाइस कदे। हमन से तोर खेत कति बा गा? डबल फसल। अरे, गरुवा रेंगती हरे। वाह दे, गरुवा रेंगती हरे। अभी हमन की चला खेत। कैमरामैन फोकस करो। हाँ, हाँ। मोर मोसा ह नहीं है, सुते मोसा ह। ए दे मोर मोसा मन के घर संगवारी हो। कैसे कहे? चटक के मर जाबे। हड्डियों नहीं भांजे, टुरी तो। आ गए घूम के, पलटिया के बैठे हैं। मोसा तो केरा ल पेला थे। मोला नहीं देथे मोसा हे केरा। अब मोर बगा। तोला का देबो? तैं तो चाट ला खाए जुटी। ओ खाई वो समूह। मैं के गिना। हाँ रे, रोवत हस काय रे? संगवारी हो, अब संझा हो गए। ले वो मौसी जात हन, बाय बाय। संगवारी हो, अब हमन जात हन घर। खुश रह। लेवा तो संगवारी हो, मोर नावा ब्लॉग में फिर से मिलिहा। अब हमन जात हन घर।